हमने के आदिवासी के करम पूजा के मानेल। करम पूजा मानेल, ओकर पीछे रहस्य क्या है, इतिहास क्या है, सच्चाई क्या है और विश्व में कौन कौन देश में, कौन कौन स्टेट्स में, कौन कौन जगह में हमने के करम पूजा पालन करा है और आखिर में करम पूजा हमने माने के लिए और हमने मानबे की को, हमने माने के को लगे, ओकर बारे में आज इस वीडियो में डिटेल से जानबे। वीडियो में अंत तक जरूर बने रहबा। इति इति जावा किया किया जावा जावा मोर जगलो धार बनाइलो, जावा मोर जगलो धार बनाइलो। से होरे धाना एक बसी साइरे, से होरे धाना एक बसी साइरे। भाई रंग भाई रे और मागो साइरे भाई रंग। जोहार, मोर नाम लगा परविंदर महाली और तुमने सबके बहुत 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 स्वागत है हमने के असली बचन में। तो आज इस वीडियो में हमने के करम पूजा जे माने, करम पूजा अगर माने के पीछे रहस्य, हमने करम पूजा के लिए माने, ओकर इतिहास के लगे हमने इस वीडियो में डिटेल से जानबे। सबसे पहले करम पूजा कर बोले के आगे से मोई तोनी के एक कथा ऐड करे करबा कि हमने आदिवासी लगी, हमने इस देश के ओरिजिनल लगी, इस देश के मूल निवासी लगी, इस देश के ट्राइबल लगे। हमने के भारत देश में जखन मानव सभ्यता सृष्टि हो रहा है, इवोल्यूशन के बाद जखन मानव सभ्यता सृष्टि करे कर पीछे से हमने इस देश में मूल निवासी और आदिवासी बन गए ही। और से समय कोनो कोनो हिंदू हो, मुसलमान हो, क्रिस्ट हो, जैन हो, बुद्धिस्ट हो, जितना धर्म गुरु करने के धर्म प्रचार करता, धर्म सृष्टि करते कि हैं इस दुनिया में, इस दुनिया के जैसे मानन और सब कभी भी इस दुनिया में जन्म ना है। हाँ, जखन कि हमने आदिवासी के इस दुनिया में हमने प्रकृति के मंत्र है, प्रकृति की पूजा करते हैं, जल जंगल जमीन की पूजा करते हैं कि हमने से समय जल जंगल जमीन से हमने कुछ अनाज और कुछ माने ऐसा खाद्य और ऐसा हमने जीवन माने चली सेरकम हमने प्रकृति से पाते रही। और प्रकृति हमने के से समय देता है। से समय कोनो ईश्वर नहीं रहा, कौन समय से समय कोनो अल्लाह नहीं रहा, कौन गॉड नहीं रहा, कौन समय कोनो धर्म का गुरु नहीं रहा, धर्म का सिद्धांत से समय नहीं रहा। प्रकृति के रक्षा करे, प्रकृति के सेव करे और प्रकृति से हमने कुछ मिले है, ऐसा हमने प्रकृति के जल जमीन का हमने पूजा करते रही। उसी के सिद्धांत हमके करम पूजा के उपदेश लगे, करम पूजा के सार लगे जे करम के हमने प्रकृति के हमने पूजा करे और प्रकृति पूजक हमने आदिवासी के। और एक माঝে প্রচলিত এটাও है যে कर्मा धर्मा बोल के একটা দুজন ব্যক্তি रहेन, वो दुईटा व्यक्ति के कर्मा और धर्मा के एक बहिन रहे, एक सुंदर से एक बहिन रहे। उस बहिन कर्मा और दादा खातिर जे प्रेम जाना रहे और उस दादा भाई दोनों दुईटा दादा भाई उस बहिन खातिर जे प्रेम, उस प्रेम के भाव भी करम में दर्शायल। कर्मा धर्मा के जो की बहिन रहे, वो बहिन माने से समय ईश्वर तो नहीं रहे, माने भगवान ईश्वर को तो शब्द नहीं रहे, किंतु वो एक परमात्मा के एक ईश्वर के इबादत करता है, एक भगवान से इबादत करता है, पूजा अर्चना करता है ताकि ओकर दुईटा भाई ओकर दुईटा दादा सही सलामत থাকবেন। আর মেয়েদের करम पूजा में এটা শিখা যায় ও बहिनটা ओकर दादा खातिर जिनके प्रेम भक्ति भाव जे जगह है, वो सीधो जीवन खातिर माने भगवान से व्रत करता है, भगवान से मेहनत करता है, भगवान से पूजा अर्चना करता है ताकि ओकर जन के भाई दोनों भाई दादा हैं, दोनों जन सही सलामत से कमावन, सही सलामत से मोके इस परिवार के पोषण पोषण करবেন। कर्मा धर्मा भी এটাই चाहते हैं যে हमनी बहिन के हमने सुंदर से रखबे और सुंदर से पालन पोषण करके हमनी जिंदगी एक जिए के लिए मौका देबै। ओकर बहिन के प्यार देखन दोनों भाई दादा ओकर यानी कि बहिन है, वो बहिन के माने जान से लेकर इतना ज़्यादा मोरम करतन, उस मोरम के भाव के दर्शा करे हुए हमने करम के सिद्धांत लगे। हमने যখন নাকি আমি যৌবন অবস্থা পাইল, हमने যখন जवान হল, তখন हमने मन में एक उत्साह भरल, एक कर्म करे के सिद्धांत पाल, हमने के एक थॉट्स, हमने के थिंकिंग आयल जखन कि हमने जिंदगी खातिर, हमने के लाइफ खातिर कुछ करे लगे। उस कर्म के हिंदू शास्त्रों में एक देवता बोल एक घोषणा करते हैं और उस देवता बोल उस शास्त्र में लिखा था, उस कर्म देवता के माने करम के जरिए हमने करम कर माने मान्यता हिसाब से मान्यता में हमने करम के पूजा करें, उस कर्म देवता के पूजा करें जाके हमने समाज में इस कर्म के प्रति उत्साह बढ़े। धर्म में और हमने के सनातन धर्म में एक शास्त्र है, भगवान श्री कृष्ण ने, भगवान श्री कृष्ण जखन कि महाभारत के युद्ध में जखन भगवान श्री कृष्ण अर्जुन के जखन उपदेश दे सकन, बहुत से ऐसा उपदेश दिले जहाँ की कर्म के सिद्धांत और कर्म के भी उपदेश दिलन। उस उपदेश में लिखा है, कर्मान्यो बाधा करिस्ते माँ फलेतु कदाचिन माँ कर्म फलेतु भूर्माते संगत कर्मी। એટલે કે संस्कृत शब्द, उसी शब्द में। भगवान श्री कृष्ण सरल भाषा में बोल कि जखन कि महाभारत के समय, जखन कि महाभारत के समय श्री कृष्ण जखन उपदेश दे अर्जुन के देखे रणभूमि में, सेखन ओके उपदेश दे जे ए शब्द से जे कर्म कर ले। कर्म यदि हमने अच्छा करी तो हमने अच्छा फल पाए। कर्म के अनुसार है हमने फल। यदि हमने कर्म step by step सच्चाई तरह से और अच्छाई से हम करी ही तो काम, तो हमने जही सी बात है, हमने ऐसे फल पाए। हमने कर्मों के जरिए हमने फल पाए और हमने का कर्म ही हमने का धर्म लगे। इसी सिद्धांत पे हमने के करम पूजा और हमने के जिनकी मान्यता, उसी सिद्धांत में हमने के मैच हो। जगह में 2 नंबर, हमने विश्व कौन कौन देश में, कौन कौन स्टेट्स में, कौन कौन जगह हमने के करम पूजा बन गए। जाहिर सी बात है, हमने के भारत में सबसे ज़्यादा करम पूजा बन गए और हमने के उसर पास के सुप्रिया कंट्री है, देश है जब बांग्लादेश। बांग्लादेश में भी हमने के करम पूजा देखे को जाए। हमने के भारतवर्ष का बोल रहे 4 से 5 या 10 ऐसा स्टेट्स है जहाँ की करम पूजा हमने धूमधाम से देखे जाए। जगह भीतर उड़ीसा है, झारखंड है, बिहार है, मध्य प्रदेश है, छत्तीसगढ़ है और हमने के उड़ीसा, आसाम है। ऐसा स्टेट के हमने के करम पूजा धूमधाम से मनाया जाए। प्लस में हमने करम पूजा हमने की को मनेला और करम पूजा हमने के माने के परंपरा किया, हमने के नीति नियम किया, यानी कि हमने के करम गिला में, यानी कि संगठन गिला में और करम के यानी कि आग भाग में लेलन, ও ইতিমধ্যে অলরেডি জানেন। আজ যে মোর ভিডিও में করমতিন দেখান, ওসব তো ইতিমধ্যে পরাপক্ষে জানেন যে हमने के करम पूजा কি को মানে लागेल। প্রথমে ওসব কেনেকি ফজে উঠকন গা पा धोइन और घर द्वार के सफा करें, अंगना संगना लिसेन, वहाँ के जिनके बेदी है, बेदी के लिसेन और हमने के जिनके बेदी है, बेदी के सामने करम डाल करें। करम डालता है की लगे, करम डालता कर एक प्रतीक है कि करम डाल में माने हमने के सुख शांति आए, हमने के समृद्धि आए और जिकनो वातावरण बीमार आजार से हमने के बचाए लगे। ऐसा हमने के करम पूजा में मान्यता है। उस मान्यता के सीजन से हमने के करम पूजा प्रचलित है, करम पूजा। तो गाइस, आशा करी आज की वीडियो तो ভাল লাগলে, थोड़ा भी इंफॉर्मेटिव লাগলে, थोड़ा भी नॉलेजेबल লাগলে। যদি ভাল লাগলে तो लाइक करबा, कमेंट करबा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करबा, ताकि और लोग भी এই কথাটাকে জানবেন और अपने अपने मित्र, अपने अपने दोस्त, अपने अपने फैमिली के साथ शेयर करके कभी नहीं भूलेगा। मोर वीडियो के यूट्यूब में देखा तो मोर फेसबुक पेज भी है, जाके नाम लगा हमने के असली बात। डिस्क्रिप्शन में मैं दे देगा। इस वीडियो में हमने फिर मिल पाए, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।